आप मन के फिर से मोर एक ब्लॉग में, नवा ब्लॉग में, छमा सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो आप मन के। त आज हरे मोर ब्लॉग वीडियो के दूसरा दिन, अउ आज भोजली ठंडा भी है हमर गांव में संगवारी हो। आप मन के गांव में होथे कि नहीं, कमेंट करके जरूर बताहू। देखत रहो संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, भोजली ठंडा होने वाला है। इस भोजली का उत्पन्न कहाँ से हुआ और कैसा हुआ, वो अपने गाना की कितना भीड़ है। बताएंगे आप लोग। अच्छा नहीं आती। ताली से स्वागत करें। संगवारी हो, सुआ नृत्य होए के बाद अब जाथे भोजली ह ठंडा होए बर। अउ एमेर में भोजली बोहे हूँ, देख सकथो पीछे आहूँ अभी थोड़ा देर बाद। मस्त लगिस हे, मैं लाइफ में भी मैं पहली बार भोजली बोहे रहे हूँ, मोला बहुत अच्छा लगिस हे, बहुत एंजॉय करे हूँ मैं तो। देख सकथो एदे एक झन एकर मोबाइल ला धरा दे दे हूँ, वीडियो बनाबे सब तरफ के करके। वो नहीं आए, अज्जू लाल की सब कहाँ है, का पता। त संगवारी हो, भोजली ठंडा होए के बाद हमन आहन घूमे बर। ये देखो, देख सकथो आप मन, नदी आहन संगवारी हो। अउ ये मन मोर सहेली है, बचपन के फ्रेंड है। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। देखो संगवारी हो, मस्त व्यू आत हे। ये एक लइका है। चलो अपन अपन इंट्रो दो। हाय, मैं भारती, छमा के सबसे अच्छा वाले फ्रेंड। मैं सबले बेकार वाले। हाय, सब मोर संगवारी है। कल बाढ़ बहुत ज्यादा रहिस हे, आज कम हो गए थोड़ा। देख सकते हो संगवारी, मस्त व्यू। अच्छा गुजरी संगवारी हो, मस्त मजा आइस मोर सहेली मन से मिलके, एक नंबर। ये बचपन का यादगार ताजा हो गया। अउ मोर डांस ला देखू संगवारी, हमन डांस करे हन, तीसरा नंबर में आहन हमन ह। अच्छा नहीं करे हन त हो, तीसरा इनाम मिल गया हमन ला। सोचे नहीं रहन कि तीसरा आ जाबो कहिके। जब भी कुछ होथे हमन पुल साइड घूमे बर आथन। मस्त। संगवारी हो, ए मन मोर मोहल्ला के हरे सब कोई, अउ मोर सब्सक्राइबर भी हरे। ए, हाय करो सब कोई, हाय करो, हाय करो। आगे हों मैं घर पुल से घूम के। अउ ए मोर सहेली ह, मोर भाई राखी बांधे बर आथे। काली जवान नहीं आए रहिस हे, काली ड्यूटी में रहिस ना वो, तेखर सेती आज आहे बांधे बर। वीडियो बनाते हैं। बिचारी के वीडियो लाइक सब्सक्राइब कर दो। हाँ संगवारी हो, तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो अतना ही, मिलथन अगले वीडियो में, तब तक लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।